वालेकुम दोस्तों, शाहजे रिसाले में सभिनी खे भलीकार। आशिकन अल्लाह वेरो तार न विसरे, आशिकन अल्लाह वेरो तार न विसरे, आह करींदे साह कॾहिं वेंदई निकिरी। आशिकन ईअं न हूं जीअं तूं सॼी आङरी, वञी दर दोस्तन जे रत ॾिहाणी रूं, ॿिए पर कंहिं न पूं माकर महबूबन सी। जान आशिक मथे रत तां दावा करम नीह जी, साओ मुंहुं सूंह गई सिकण ए शरत, नकी गोॾ गरथ मथां सर सौदा करे। अञा तो मंझां कख छते रत निकिरे, मुंह में महबूबन जा कीअं झलींदे घाव, सो तूं पुॼाड़िया सिकण जूं सॾूं करे। सिकण ऐं सूरी ॿई अखर हिकिड़ी, विहण वाटड़नि ते कारण ज़रूरी, ॿिन्ही जी पूरी जीअ ॾिने रे न जुड़े। जेके सिकण सिक नात पस सिकंदे, पासे तिनीअ में लिक नीह न सुञाणे जी। आशिक माशूक जी वठे वेह गुरी, जम वरची छॾियमि संदसि दोस्त दरी, ॾींदा ॿकी ॿाझिजी वेंदो ठप ठरी, असां तां न सरी तूं कीअं सरी सुपरी। आशिक माशूकन जो वठी वेह दुकान, पैज पेश पिरीअ जे पटी विझी पाण, त तूं तनी साण सदा रहीं सुरखरू। आशिक माशूक जो वठी वेहज घट, आशिक माशूक जो वठी वेहज घट, जम वरचे छॾियईं मूंखे सिधो मट, करे सर जी सट पेज कई पयालो। सुपेरियां जे सूंह जी ॻाल्हि कीअं वञे, सुपेरियां जे सूंह जी ॻाल्हि कीअं वञे, वञी दर दोस्तन जे सुरी सुर हञे। आशिक अंगन चढ़िया ॿियो सभु को भॼे, पुछज पोइ प्रीतणो पहिरें सुर सुॼे, आकल ई ओछो थिया भूरो कीअं भॼे।